तो दोस्तों देखिए, आज जिस गाने के बारे में बात होगी वो अरविंद अकेला कल्लू गाने के बारे में बात होगी। क्योंकि होली में ये भी खूब गर्दा मचा रहे हैं और बहुत-बहुत बवाल वाला गाना लेकर आ रहे हैं। तो इस बार जो गाना इनकर आया है यही आया है कि यार प्लस भतार इज इक्वल टू देवर। यार प्लस भतार बराबर देवर होला। अच्छा तो भाई लोग देखा लो नी गाना मालूम ना कैसन गाना हवा। इ गानवा तो ये बा कि यार प्लस भतार इज इक्वल टू देवर। आ गानवा में मालूम ना चलता कैसन गाना बा, लेकिन इ मैथ वाला गाना लगत है कि गणित के पढ़ के आवे की पड़ी तब सुने में मजा आई। इ कल्लू जी कहल का चाहत बड़े गानवा में। यार प्लस भतार बराबर देवर होला। क्या क्या कहना कहना क्या चाह रहे हैं भाई आप? भौजी कोही के फले वर होला। तब देखा लोन पता ना भोजपुरी वाला कितना आगे चल गई सो। इनके पता ना कैसन कैसन गाना गावे न सो। अब मालूम ना भाई लोन कैसन ही गाना हो, लेकिन तो लोन के बता दें कि समझ लो कि जोन यार होला और जोन भतार होला ओकरी बराबर जोन होला उ देवर होला। समझ लिया लोन। इ सबके मालूम ना रहल, लेकिन इ गाना में तो लोन के मालूम चल जाई। आना तो गाना के अंदर के बारे में कुछ बता दी बढ़िया से तो लोन के। तो एक गाना के बारे में तो लोन के बता दें। तो गाना जौन चैनल से आयल DRS म्यूजिक चैनल से आयल, छोटा मोटा चैनल से आयल, लेकिन गाना तो उतना बवाल मचाई देले तनी मनी लगत ह। गाना सब सुनत बा पब्लिक। आना तो जे गाना गईले बा अरविंद अकेला कल्लू हम और शिल्पी राज फीमेल सिंगर। आज वीडियो में काम कइले बा उ डिम्पल सिंह हई। तो भाई लोगन देखा लो डिम्पल सिंह एगो बढ़ियार मॉडल हई। तो वीडियो में मतलब उ नजर आवत हई। आ काई मतलब डिम्पल सिंह एक नंबर का आइटम हमें लौके नी। अबे साले तो का है ना भाई लोगन, जब ऐसा ऐसा सीन जब हमें लौकत बा तो ई बहुत एक नंबर का आइटम ना आई। मतलब काई मस्त मस्त एकदम सामान इनके लौकेला एकदम। वीडियो में का सब दिखा देले इनके। आना तो तोलन के वीडियो शूटिंग के बारे में बता दें तो काई मस्त तरीका से शूटिंग दियल गईल। होली में चारी एकदम रंग उड़त बा। आ खूब मतलब HD वीडियो क्वालिटी एकदम दियल गईल। एक एक एंगल से मतलब बढ़िया लोकेशन पर शूटिंग दियल गईल है गाना के। आ खूब अच्छा दिखावल गईल, जेमे गाना में बहुत मजेदार मजेदार सीन में लौकावल गईल। देवरा के भतार वाला प्यार दे दो। जिंदगी हो तो ऐसी हो। तो एक गाना में काई अरविंद अकेला कल्लू खूब मजा लेने एकदम डिम्पल सिंह से। खूब रंग लगावन एकदम देख सकत हलन कैसे एकदम रंग लगा के एकदम फिट कर दिले हम। आ खूब इनके मजा आवत हुई रंग लगावे में। आई गाना में खूब मजा उड़ैले बाड़ा। मुखिया जी बात को पकड़िएगा। ए हमर लार पकड़िएगा। देवरा ट्रेंडिंग में बा, लगवा लो। अरे काहे ना भाई काहे ना, देवरा तो भाई ट्रेंडिंग में अइले ही बा। जे उठत ते देवरे पे गाना गा देत ह। आज भोजपुरी वाला तो खाली देवरे पे चलत हो सो। लेकिन भाई लोगन तो लोगन गाना के सुन के बताइए लोगन कि कैसन गाना तो लोगन के लगल ह। एक बार सुन लिया लोगन। हम सुने के ना मन करत तो मत सुनिया लोगन के। उ कहला से ना सुने के चाहिए। हमार काम रहल वीडियो में कुछ बात बतावल तो हम बता देनी है, लेकिन अगले वीडियो में मिलत ही ऐसने कोनो गाना पर बातचीत लेके। प्लस भतार बराबर देवर होला। हनु मारन तौने तबरा की लगबा मुंह में लहू फेंके।